सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म। सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। मंदिर ल चोर ह बनाइस निशाना, सोना चांदी के जेवरात के चोरी। जांजगीर चांपा जिला के बिर्रा थाना के घिवरा गांव के मामला, जिहां गांव के डोकरी दई मंदिर ल चोर ह बनाइस निशाना। मंदिर के गेट म लगे ताला ल तोड़त हुए चोर भीतर घुसिस अउ मंदिर के सोना चांदी जेवरात संग दान पेटी म रखे रुपया के चोरी करत हुए भाग निकलिस। मंदिर म लगे सीसीटीवी कैमरा म चोर के सबो गतिविधि होइस कैद। मामला के जानकारी के बाद मौका म पुलिस के टीम पहुंचिस। मामला के गंभीरता ल देखत हुए जिला के एसपी विजय अग्रवाल अउ एसडीओपी घलो मौका म घटनास्थल पहुंच के मुआयना करिन। सीसीटीवी फुटेज के मदद अउ पुलिस टीम, डॉग स्क्वाड के टीम के मदद ले मामला के बारीकी ले जांच पड़ताल कर आरोपी के तलाश जारी हे। सीजी पंचायत न्यूज ले राजेश महंत की खास रिपोर्ट। रोज हमर चैनल म छत्तीसगढ़ी समाचार अउ गांव देहात के हर छोटे-छोटे समाचार बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।